जगन्नाथ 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 त्राहिमां बलभद्र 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 रक्षमां जगन्नाथ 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 त्राहिमां बलभद्र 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 रक्षमां हे सुभद्रा देवी त्राहिमां सुदर्शन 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 रक्षमां सुभद्रा देवी त्राहिमां सुदर्शन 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 रक्षमां हे महाबाहु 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 त्राहिमां महाबाहु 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 रक्षमां महाबाहु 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 त्राहिमां महाबाहु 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 रक्षमां। बोलिए जगन्नाथ भगवान के समस्त के हाथ टिके दबा बोल आनंद एक हरि हरि बोल। सुंदर विषयटी आपण मानको निश्चिंत आनंद लागिबो मा सुनिबाको। ओडिया भागवत रे जगन्नाथ दास लिखिछन जा भितरे मालो विश्वास अछि ता पई पत्थर भितर मध्य भगवान प्रकट होन हेले जा भितरे विश्वास नाही ता पई मालो भगवान भी पत्थर पालटी जानती बोल आनंद एक हरि हरि बोल। ओडिया भागवत रे से पद आपण को मन पकई दबो ई अध भागवत कोन कहिले कहई जगन्नाथ दास मूलटी अटई विश्वास गोविंद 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 पदुगणुची मकरंद कहई जगन्नाथ दास मूलटी अटई विश्वास गोविंद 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 पदुगणुची मकरंद। बोलिए सच्चिदानंद भगवान के पहले कहई जगन्नाथ दास मूलटी में अटई विश्वास मां मूल होची विश्वास एमिति जगन्नाथ पाखरे विश्वास करी निज जीवन को समर्पण करितबा महाप्रभुंकर पाखरे जने भक्तंकर मनोवांछा किमिति जगन्नाथ पूर्ण कले से प्रसंगटी आज हम माने सुनिबा। मां सत्य घटनाटी मध्य आपणकर श्रीक्षेत्र पुरी ब्रह्मगिरी रास्तार जीवा बेले गोटे स्थान पड़िबो कपिलेन्द्रपुर शासन गोटे ब्राह्मण परिवार मां स्वामी स्त्री आउ गोटे मां झियोटी एहा कोनै संसार भारी करिबो आउ 10-20 घर मां जजमान से 10-20 घर जजमान रे मां जेतिकी ब्राह्मण देवता को मिले सेतिकी रे संसार चली जाए अति दुख कष्ट समस्ते भारी नना को श्रद्धारे डाकंती तांको नाम थिला कालिया नना ए कालिया नना भारी जगन्नाथंकर भक्त मा भक्त काहाकू कहंती दुख पड़ू कष्ट पड़ू जी भगवान को पाखर केबे विभक्त हुए ना ताकू ये दुनिया मालो भक्त बोली कहंती बोल आनंद एक बार ए कालिया नना मालो जगतर नाथ जगन्नाथ महाप्रभुंकर पाख प्रत्येक दिन संध्या रे मां भागवत शास्त्र को धरी मालो बाहरी जाम आउ जतबेले भागवत शास्त्र धरी मां मंदिर को बाहरी जामती संध्या रे कालिया नना को केई अटकई पारिबे प्रत्येक दिन अभ्यास संध्या हव तो नित्य कर्म सारी मां कालिया नना बाहरी जामती कोठी की ना सीधा सड़क मां श्रीक्षेत्र बड़ देउल को मां आउ जतबेले बड़ देउल को बाहरी जामती सेठी मां भागवत पाठ चले बट्ट गणेश निकट रे भागवत आरंभ करि दियंती बोल आनंद एक बार सब बड़े अध्याय भागवत पढ़ंती घर को आस दिने मा भागवत धरी कालिया नना बाहरिला बेले स्त्री अटकई देला कुआडे जाउचो स्त्री पचारुची प्रश्न कालिया नना कहले जाउची भागवत पाठ करिबा को प्रत्येक दिन संध्या रे जाई मंदिर को जाउची मां स्त्री कहले कहले आउ तमरो जीवा दरकार ना सब दिन संध्या रे गोटे बाहरी जाउचो भागवत पढिबा काली केही जने आसी के खोजुथिले आउ कहउतले कालिया नना घरे नांती कि मु पचारली कोन पई ना तांकर सत्यनारायण पूजाटी हितांता ब्राह्मणटी दरकार आउ तमे तो मंदिर रे थबो अनेक लोक जानि पारलेनी आउ संध्या बेले की तुमको खोजु ना ओटे टिके पूजा कले ब्राह्मण लोक दी पैसा आसीबो संसार चलिबो अनेक लोक तो जानि गलेनी नन्ना घरे नथिबे तुमको डाकिबो किए 10-20 टा जजमान घर 5 गुंठर बिल ता देरे हम संसार चलुछि जानिचो केते कष्ट हुए संसार चलेगा
ସ୍ୱାମୀ ହେଇଛ ତମେ ଗୋଟିଏ ଶାଢୀ ଖଣ୍ଡେ ଆଣି କେବେ ଦେଇଛ? ଘରେ ଗୋଟିଏ ବୋଲି ପରିବା ନାହିଁ। ପିଲାଟା କାଲିଠୁ ଖାଇଥିଲା ଯେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗୋଟିଏ ଦିନ ବିତିଗଲା, ଭଲ ମନ୍ଦ ଟିକେ ଖୋଜୁନା। ଝିଅ ଛୁଆଟା କେବେ ହେଲେ ବି ମନ ବୁଡା କରେ ନା। ବାପା ହେଇଛ ତମେ, ପାଦର ଗୋଟେ ପାଉଁଜି ଟିକେ କେବେ ଆଣିକି ଦେଇଛ? ଛାଡ, ତମକୁ କହିକି କଣ ଲାଭ? ତମେ ତ ଚାଲିଲ ଭାଗବତ ପଢ, ତମର ଭାଗବତ ପଢା ଆଜିଠାରୁ ବନ୍ଦ। এই সমୟରେ କାଳିଆ ନନାଙ୍କ ଆଖିରୁ ମା ଧାର ଧାର ଲୁହ ଗଡି ପଡିଲା। ଆଉ ଯେତେବେଳେ ମା କାଳିଆ ନନାଙ୍କ ଆଖିରୁ ଧାର ଧାର ଲୁହ ଗଡି ପଡିଲା, ସେତେବେଳେ କାଳିଆ ନନା କହିଲେ, ଏ ସାଧାରଣ ଏ ପରିବାର ଚଳେଇବା ପାଇଁ ଆଉ ଘରେ କିଛି ଗୋଟିଏ ସୌଦା ପତ୍ର ନାହିଁ ବୋଲି ତୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ନିନ୍ଦା କରୁଛୁ, ଭାଗବତକୁ ନିନ୍ଦା କରୁଛୁ, ମନା କରୁଛୁ, ଯାଅ ନା। ଆଲୋ ଏ ଯୋଉ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ଜୀବ ସୃଷ୍ଟି କରିବା ପୂର୍ବରୁ ମାତା ସ୍ତନରେ କ୍ଷୀର ଭରି ଦିଅନ୍ତି, ଏ ପେଟ ଚାଖଣ୍ଡ ପାଇଁ ତାକୁ ନିନ୍ଦା କରୁଛୁ? ଆଲୋ ଏ ସବୁ ଦେଲା ବାଲା ସିଏ, ଖାଦ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରି ଆଗ ପଛେ ମା ସୃଷ୍ଟି କରନ୍ତି ଜୀବ। ଖାଦ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରି ଆଗ ପଛେ ସୃଷ୍ଟି କରନ୍ତି ଜୀବ। ତଥାପି ଏ ମଣିଷ ତାଙ୍କର ପ୍ରସାଦ ପାଇଁ କରୁଛି ଅଭାବ। ତାଙ୍କୁ ଦେଲା ବେଳକୁ କେତେ ଅଭାବ କରୁଛି ଦେଖନ୍ତୁ। ଯିଏ ଜଗତରେ ଖାଦ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରିବା ମାନେ ଜୀବ ସୃଷ୍ଟି କରିବା ପୂର୍ବରୁ ମା ଆଗ ଖାଦ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରିଦିଅନ୍ତି। हे सती सज्जन, जीव सृष्टि करिबा आग खाद्य सृष्टि करंती, खाद्य सृष्टि करी पछे सृष्टि करंती जीव, ताहार प्रसाद पाई ए जीव करूछि अभाव। मां ए संसार भितरे मनीष एते स्वार्थपर हो जाईछि, जो भगवान जगत को देला बला तारी प्रसाद पाई मध्य नकुल दाना दीटा थोइछि। आउ हे सती सज्जन, एई होछि संसार। मां कालिया ननांक आखिरु धार धार लुह गड़ी पड़िला। प्रभुଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଲାଗିଲେ, କହିଲେ ଠାକୁରେ ଆଉ କେତେ କଷ୍ଟ ଦବ? ଯିଏ ତତେ ଟିକେ ଭଲ ପାଏ ତାରି ଭାଗ୍ୟରେ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଗୁଡାକ ଉଜାଡି ଦଉ। हे ମହାପ୍ରଭୁ। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା, କୁନି ଭକ୍ତ ଆସିଲେ। କଣ ତ ନା କହ ବାବା, କଣ ତ ନା କହ, कौन लोग की साहू? ओ सुभाष कुमार साहू, स्वराज। ओहो करताली हो जा भाई, बोल आनंद कबार हरि बोल। हो जा आ बढ़िया मिला। हौ हौ प्रभु को दरबार हौ ठाकुर, हाँ संतोष हौ प्रभु, हौ ठाकुर जगन्नाथ ताको कल्याण करंतु। बोल आनंद हरि बोल। हौ हौ प्रभु, हाँ पूरा संतोष तो हौ हौ ठाकुर। हे सती सज्जन, प्रभु को दरबार भितर आपण माने विचार करिवे। ठाकुर को दरबार देखंतु मा आज कालिया नना कहबाक लागिले, कहले ठाकुरे जे तोते टिके भलो पाए तारी भाग्य रे दुख कष्ट गुडा को जाडी दो। हौ ठाकुरे ये तो इच्छा, तो इच्छा। दुख देले मध्य आनंद हेइति भाई, सुख देले काले भूली जीवी तोते, जानी सुनी दुख देउछ। तुम दुख देवार तरीका कहूछि, केते मोते भलो पाउछ प्रभु, केते मोते भलो पाउछ। हरि बोल। ओ महाप्रभु ये सब तो इच्छा हेले ठाकुरे तो सुख को भी स्वीकार जेमिति करिछि, तू देइथिबा दुख को मध्य सेमति स्वीकार करिछि। हे महाप्रभु आहुरी जदि दुख अछि मो भाग्य रे उजाड़ी दे, केबे हेले भी अभियोग करिबेनि। हेले एते के मागुछि ठाकुरे, एते दुख देना जे कि बारंबार अभियोग करिबे। हेले एते सुख देना जे जेमिति तुते भूली जीवी। हे महाप्रभु, हे पुरी सरकार,
जदि दुख दबा कथा उजाड़ी दियो मो भाग्य रे तथापि मध्य तुमर जय जयकार पकेइबी प्रभु गरीब सहारे घर तोड़ी देला चलिबाकू दुखी मणिषटे कला जय हो किछि ऋण दिया भोक जय हो पासर हरि बोल पूरी सरकार है पूरी सरकार पूरी सरकार है पूरी सरकार यदि दुख देना मते पुरस्कार दिय सही बाकू निंदा तिरस्कार यदि लुह देना मते उपहार दिय कांदी बाकू टिके अधिकार गरीब सहारे घर तोड़ी देला चलिबाकू दुखी मणिषटे कला किछि ऋण दिय भोग उपासर पूरी सरकार है पूरी सरकार पूरी सरकार है पूरी सरकार छोट करी दिया आयुष को मोर दुखर सीमा को बढ़ई दिया दुनियार जेते दुख कष्ट सब मोरी थाली रे अजाड़ी दिया करुथिबी तुम जय जयकार पूरी सरकार है पूरी सरकार पूरी सरकार है पूरी सरकार यदि दुख देना मते पुरस्कार दिय सही बाकू निंदा तिरस्कार यदि लुह देना मते उपहार दिय कांदी बाकू टिके अधिकार गरीब सहारे घर तोड़ी देना चलिबाकू दुखी मणिषटे कला किछि ऋण दिय भोग उपासर पूरी सरकार है पूरी सरकार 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 बोलिए जगन्नाथ भगवान के प्रेम से बोल आनंद एक बार हरि हरि बोल हो पुण्य पिला मानकर कल्याण हो बोल आनंद एक बार हरि हरि बोल महाप्रभु करुणा कर बोलिए जगन्नाथ भगवान की जय प्रेम से बोल आनंद एक बार हरि हरि बोल भक्त बंधु एठी कालिया नना माँ भागवत को धरिले अब सीधा सड़क माँ स्त्री को कहिले ए घरे सौदा नहीं बोली कहूतिलु लिखि दे चिठा करी दे कौन सौदा दरकार चिठा करी दे सब आसिला बेले नहीं कि आसी मो मन कहूँ जगन्नाथ को बाटे हेले निश्चित पूर्ण करी देबे ताको भक्त को दुखी देखि केबे से रही पारंते आ सबु सहन केबे हेले भक्तर अपमान को मां भगवान केबे भी सही पारंते ओडिया भागवत जगन्नाथ दास मालो भागवत कोन कहले कहले दास चल भगवान न सहे भक्त अपमान गोविंद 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 पदुगळुची मकरंद दास चल भगवान न सहे भक्त अपमान
ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ ମଧୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ। बोलिए भक्त वत्सल भगवान के जय। बोले दास वत्सल भगवान न सहे भक्त अपमान। भक्त को मां जी अपमान दब भगवान केबे मां सहंती ना। गोटे डंगारे मां अनेक तीर्थयात्री माने तीर्थ करबाकू जाउथा। एई समय रे मां जने तीर्थयात्री बसिछि गोटे लोक सीधा सड़क आसिला डंगारे चढ़िला। मां तीर्थरे यात्री मान जतबले तीर्थरे ओल्हेइले डंगारे चढ़ी मां गोड़टा को मारलो गोटे भक्त लोकर वैष्णव लोकर पाद को माड़ी पकेला। जेमते माड़ी पकेला से लोकटे हाथ जोड़ी कहला कहला भाई भाई मो पादटा उठी जाओ। मां जतबले एतिकी कहिछि लोकटे मां गोटे शक्त चापुड़ाटिए पकेला। कहला पादटा कोन पछुक देई बसी पर मु अबिका पड़ी था अन्ना मो गोड़रे चढ़ी गल। मां एपटे पाद ऊपर चढ़ीवार कष्ट सेपटे शक्त जाबुड़ा। बहुत लोक माने मां अछन मां भूल करी कि मध्य उल्टी से माने मां कोन करिवे भूल करिवे तांको भूल को जदी कहबे भूल को तो मानिबेनी उल्टी तम दोष दे देबे बोल आनंद कबार। आउ ए भली मां संसार भितरे बहुत लोक अछन भूल मानिबेनी किंतु तम दोष दबा थई तो भूल बात मां शक्त जाबुड़ा टिए बलिष्ठ लोकटिए चाहिथिले मां ता बेक मोड़ी की मां डंगारू पानी रे पकई दबार बळ मध्य ता भितरे थिला। हेले मां जेहेतु गुरु आश्रित से मां आखिर लुह गड़ेला। गुरु कहिसंते अरे जे कष्ट दब भक्त को ता फल से निश्चिंत पाइबा। ए कथा को कही मन को मारलो बुझे दे। जेमते मां मन को बुझेई देला किछि कहिलानी केवल आखिर लुह गड़ेला। मां आश्चर्य हेबे ए सुधी सज्जन किछि बाट डंगा गला अब किछि बाट डंगा गला परे ए लोकटी ओल्हेई पड़िला तीर्थयात्री ओल्हेई पड़िले एपट डंगाटा सेपट को जीवो हठात मारलो डंगाटा ओलटी पड़िला। आउ मां अनेक लोक कष्ट मष्ट पहरी पहरी के आसे हेले सेई लोकटा पानी रे बुडुची उठुची शेष मां पानी रे बुड़ी की ता प्राण चाली गला। बोल आनंद एक बार हरि हरि बोल। ये साधु वैष्णव को कष्ट देइथिला मां ये कथा को आसी मालो लोकटी निज गुरु को आगे परिप्रकाश कला। गुरुदेव आज हमें तीर्थ यात्रा करथिलु। गुरुदेव कहले हां ना डंगारे गोटे लोक मो पाद को चकटी देला गोडरे माड़ी पकेला मु कहू मते गोटे शक्त चापुड़ा पकेले। गुरुदेव मु किछ कहिनी आखिर खाली लुह गड़े हेले बाटरे देखिलु डंगा उल्टी पड़िला। आउ सेई डंगारे सेई लोकटी थिला अनेक लोक पहरी आसिले से लोकटा आसी पारलानी आउ पानी रे बुड़ी बुड़ी पानी पी पी शेष रे मरी गला कि ताको बंचे पारले। गुरु कहले आहा केडे बड़ भूल तमे करि देलो। कोन भूल कली गुरुदेव ना जदी तमे ताको पदे कहि थांतो कि गोटे थापड़ पकई थांतो हुए तो से लोकटा आज बंची जाई थांता। तमे जेहेतु ताको पदिए टिए कहिनो कष्ट गुड़ाक सबु सही आखिरे लुह गड़ेल तम आखिर लुहटा सेई लोक ऊपर पड़ी गला। आउ जेतेकी लुह तुम आखिरु बाहरिला ताहा पानी हेई लोक को बुड़ेई देला। बोल आनंद एक बार हरि हरि बोल। जेतेके पानी तुम आखिरु बाहरिछि से पानी रे से तो बुड़ी जिबा कथा। जदि तमे ताको पदे कहि देई थांत भगवान को दरबार रे विचार ही थांत सी कहिला तमे कहिला कथा सत्य गल। जेहेतु तमे किछि न कहि केवल आखिर लुह गड़ेइलो ता ऊपर ब्रह्म विशाप भली पड़ी गला। बोल आनंद एक बार हरि बोल। तेणु सेइथि पई अनेक आपण मानकु कहिबा सुनिथिबे संत मानकर बाणी सुनिथिबे जे संसार ते कहिबा लोकटा बड़ नुहे बरम सहिबा लोकटा बड़। बोल आनंद एक हरि बार। हरि बोल। आउ आजी कालिया नना मालो भागवत शास्त्र को धरी स्त्री को कहले गोटे चिठा लिखि दे मु आज आसिला बेलू जगन्नाथ पाखरु
निश्चिंत भाव में परिवार सौदा नहीं कि आसी मो जगन्नाथ सबु पूर्ण कर दियंती से भक्तर अपमान को सही पार नहीं स्त्री रागी की गला मां सीधा सड़क जाई चिठा लिखि कालिया नना हाथ रे धरि देला नियो आसिला बड़ को जेमते चिठा पूर्ण हेबा दरकार कालिया नना माल आखिर लुह गड़ी जाउ भागवत शास्त्र को धरि चलिले मां श्री जगन्नाथ को क्षेत्र मां श्री क्षेत्र रे अपन मान समस्त जानंती 94 मंदिर 115 तीर्थ जगन्नाथ क्षेत्र रे अछन 115 तीर्थ चलंतु आज दिन टिक क्षेत्र परिदर्शन करिबा क्षेत्र रे प्रभुंकर दर्शन कले निश्चिंत पुण्य मिलिबो खाली आपन को मन पकई देबा जत बळे आपन जगन्नाथ क्षेत्र को जाउछन मां सर्वशेष रे जगन्नाथ को रत्न सिंहासन रे दर्शन करि काहे कि ना जगन्नाथ को दर्शन कला परे आउ किछि देखिबा को इच्छा ही नथा काहे कि ना शेष दर्शन केवल जगन्नाथ आज कालिया नामा बेढ़ा परिक्रमा कले आपण जानि चंती 94 मंदिर मेघनाथ पाचेरी भितरे अछंती आपण माने दर्शन करंती जगन्नाथ क्षेत्र को जाई से शंख क्षेत्र मध्य रे 115 तीर्थ मध्य दर्शन करिते चलंतु टिक क्षेत्र अपन परिक्रमा करिबा जत बळे रत्न सिंहासन आपण चतुर्धाम रत्न को दर्शन करंती हेले क्षेत्र रमा क्षेत्र जे रक्षा करती से होचंती क्षेत्रेश्वरी मां विमला क्षेत्रेश्वरी मां विमला को आपण माने दर्शन करंती भक्तबंधु मंदिर भितरे रत्न सिंहासन पर श्री जगन्नाथ बलभद्र देवी सुभद्रिका चक्रराज सुदर्शन किंतु एपटे मंदिर बाहर क्षेत्रेश्वरी विमला महालक्ष्मी उत्तर दुर्ग बाटमंगला गरुड़स्तंभ भोगमंडप कल्पवृक्ष रोहिणी कुंड बटगणेश उच्च गणपति सरस्वती देवी नवग्रह कोणार्क सूर्यदेव पादपद्म यज्ञमठ अग्नेश्वरी इंद्रादेवी छत्रकाली बाटमार्कंड कातायनी गोपेश्वर वेदकाली पातालेश्वर भुवनेश्वरी वैकुंठेश्वरी यज्ञेश्वरी ईशानेश्वरी शीतला देवी पाकशाला दक्षिणेश्वर कुंडलेश्वर राम चैतन्य मंदिर भैरव्य हनुमान निर्माल्य हनुमान अलका वाटिका चक्र नारायण रामेश्वर चतुर्धाम हनुमान कानपत हनुमान लीलाद्री बिहारी बब्बेश्वर सियाली लटा कोइली वैकुंठ तपस्या हनुमान सुवर्ण कूप आनंद बजार देवस्थान मंडप मेघनाथ पाचेरी अरुण स्तंभ बड़छाच मठ छाउनी मठ प्रजनता प्रहरी हनुमान दक्षिण द्वार दुर्गा माधव मंगलेश्वरी पश्चिम द्वार उत्तर द्वार श्री लोकनाथ कांदू नृसिंह कांदू आश्रम निकुंबिला बट हरचंडी चामुंडेश्वर पाताल मोचन मणिकन्या तीर्थ घाटमंगला भगवती मार्चिकेश्वरी चर्चिकेश्वरी षोडशी पुत्री नारायणी अंगिरा आश्रम अंगिरा बट दक्षिण काली श्वेत गंगा महोद तीर्थ चक्र तीर्थ चक्र नारायण 22 पावचे रहिले काशी विश्वनाथ बोल आनंदे हरि हरि बोल 115 तीर्थ 94 मंदिर मेघनाथ पाचेरी भितरे को मंदिर पताका नाही पताका केवल पतितका बनवाना विश्व को जगन्नाथ संस्कृति गोटे बड़ ख्याति ए मनीष घरे जेते जन सदस्य रुहंतु मुरबी केवल जणे रहिबो से घर चलिबो यदि घरे समस्त मुरबी रहिबे से घर भांगिबो बोल आनंदे कबार जो घरे मनीष मुरबी माने ना से घर मालो बेसी दिन रहे ना भांगी जाए काहा मन काहा करे मिसे ना तेणु मुरबी मानिबे जगन्नाथ क्षेत्र गोटे पताका ता ना होची पतित पावन बाना ता ना बाना कहीं केइची कहले बा कहले बापा ना कहले नाम जे बापार नाम को प्रचार करे तारी ना होची बाना आ गां गहली रे आपण देखुथिबे जे बापार ना को भी पकाए ताको भी लोक बाना बेली कहंती बोल आनंदे तेणु हे सुधी सज्जन आज कालिया नना भागवत शास्त्र को धरी मां पट गणेश निकट रे भागवत पाठ आरंभ करिदेले आउ जतबेले भागवत पाठ आरंभ करिदेले कहले कालिया रे आज गोटे चिठा नै कि आसीचे जदि ए चिठा पूर्ण न हुए आउ तो पाख को आसी परिबेनी जहा तो इच्छा प्रभु तो इच्छा एति विचार करी मां कालिया नना जतबेले भागवत पाठ आरंभ कले गोटे अध्याय अति भावर सहित पढ़ंती कालिया नना आउ भागवत पढ़िला बेले मां अनेक तीर्थ यात्री माने जो माने स्कंद पुराण नियम अनुଯାयी पुराण शुणी जे दक्षिणा न दिए ता पुराण छड़ा व्यर्थ हो जाए तेणु वैष्णव दान स्वरूप से माने कोन करंती ना 10 20 50 सारी पकई दियन आगे आपण माने जानिथिबे जे कि पुराण मागणा रे सुनिबा कथा नहे यथा किंचित सामर्थ्य अनुसार दान दबा कथा मां समस्ते आनी कि मां पुराण सुनिले भागवत सुनिले किछि दान पकेले मां को दिन ए घटना घटिनी आज केमति प्रभुंकर कृपा देखन अध्याय भागवत जतबेले सरी गला
যা হଉ କିଛି ଦାନ ଦକ୍ଷିଣା ମଧ୍ୟ ମିଳି ଯାଇଥାଏ। କାଳିଆ ନନା ବଡ ଆନନ୍ଦ ହେଇଗଲେ, କହିଲେ ଆ ପ୍ରଭୁ ତୋର କେଡେ ଦୟା କେଡେ କୃପା ତୁ କରିଛୁ। ବଡ ମନ ଆନନ୍ଦ ହେଇଗଲା। ଘରକୁ ଗଲା ବେଳକୁ ମା ସଉଦା ପତ୍ର ପରିବା ନେଇ ଯାଇ ପହଞ୍ଚିଗଲି। ସ୍ତ୍ରୀ ପଚାରିଲା, କହିଲା କଣ ତମ ଜଗନ୍ନାଥ ପୂର୍ଣ୍ଣ କରିଦେଲେ ସବୁ? ନା ଦେଖେ ଦି ବ୍ୟାଗ ଫୁଲ। କଣ ନ ସେ କରେ, ସେତିକି ଭାବ ଭକ୍ତିରେ ତାକୁ ଡାକିଲେ ସେ ଶୁଣିଲୁ, କିନ୍ତୁ ଡାକିଲା ବାଲାର ସେତିକି ଶ୍ରଦ୍ଧା ଥିବା ଦରକାର। ମା ସବୁଦିନ ମା ସ୍ତ୍ରୀ ରାଗିକି ଚିଠା ଲେଖି ଦିଅନ୍ତି, ଆଉ କାଳିଆ ନନା ଭାଗବତ ପଢି ମା ଘରକୁ ଫେରି ଆସିଲା ବେଳକୁ କିଛି ଯୋଉ ଅର୍ଥ ମିଳିଥାଏ, ଦାନ ମିଳିଥାଏ, ତା ଦେହରେ ପରିବା ସଉଦା ନେଇକି ଆସନ୍ତି। କିଛି ଦିନ ଏମିତି ଚାଲିଗଲା। ହେଲେ ଆଜି ଭାଗବତ ଧରି ସେମିତି ସନ୍ଧ୍ୟାରେ ଯେତେବେଳେ କାଳିଆ ନନା ବାହାରକୁ ବାହାରୁଛନ୍ତି ବା ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ବଡ ଦେଉଳକୁ ଯାଉଛନ୍ତି, ସେଇ ସମୟରେ ସ୍ତ୍ରୀ ପୁଣି ଅଟକେଇଲା, କହିଲା କୁଆଡେ ଚାଲିଲ? କାଳିଆ ନନା ପଚାରିଲେ, ପଚାରିବାର କାରଣ ସବୁଦିନ ଯାଇ ଭାଗବତ ପଢିବାକୁ, ଆଜି କଣ ଚିଠା ଲେଖିନ? ସ୍ତ୍ରୀ ରାଗିଗଲେ, କହିଲେ ଖାଲି ଚିଠା ପୂର୍ଣ୍ଣ କଲେ କଣ ହବ? ଏ ପରିବା ସଉଦା ଦିଟା। ଘରେ ଗୋଟେ ତମର ବଢିଲା ଝିଅ ଅଛି, ଏ କଥା ଜାଣିଛ ନା ନାଇଁ? ଝିଅ ପାଇଁ ତ ଗୋଟିଏ ଭଲ କେବେ ଡ୍ରେସ ଟିଏ କିଣି ଦେଇନ। ବାପା ହେଇଛ, ବାପା 24 ପୁରି 25 ବର୍ଷ ହେଇଗଲା ତାକୁ, ତା ବାହାଘର କଥା କେବେ ଚିନ୍ତା କରିଛ? ଖାଲି ସଉଦା ପତ୍ର ଦିଟା ଆଣି ଥୋଇ ଦେଇ ଯାଉଛନ୍ତି, କେବେ ବାହାଘର ଖୋଜିଲ ନା? ଝିଅକୁ ରଖି ଘରେ ବୁଢୀ। କାଳିଆ ନନାଙ୍କ ଆଖିରୁ ଠକ୍ ଠକ୍ ଲୁହ ଗଡି ପଡିଲା। ଯେତେବେଳେ ସ୍ତ୍ରୀ କହିଦେଲେ ଆଉ ତମେ ଭାଗବତ ପଢିବାକୁ ଯାଅ ନା, ଚୁପଚାପ କରି ଘରେ ବସ, ଯାଉ ନହେଲେ କୋଉଠି ଝିଅ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତାବ ଖୋଜିବ। ସନ୍ଧ୍ୟା ହେଲେ ଖାଲି ବାରି ପଡିଲେ ଭାଗବତ ପଢିବାକୁ, ଘରେ ଯେମିତି ଆଉ କିଛି ଦାୟିତ୍ୱ ନାହିଁ। କାଳିଆ ନନାଙ୍କ ଆଖିରୁ ଲୁହ ଗଡି ପଡିଲା। କାଳିଆ ନନା କହିଲେ, ଆଲୋ ଯିଏ ଝିଅ ଦେଇଛି ସିଏ ତାର ସବୁ କଥା ବୁଝିବନି, ମୋର କିଛି ଚିନ୍ତା ନାହିଁ ବା। ମୁଁ ଏତିକି ଜାଣିଛି, ଯିଏ ପେଟ ଦେଇଛି ସେ ଭୋଜନ ବ୍ୟବସ୍ଥା କରିଛି, ଆଉ ଯିଏ ଝିଅ ଦେଇଛି ସିଏ ସବୁ କିଛି ଜାଣିଛି। ସିଏ ପରା ମୋ ପିତା, ସିଏ ମୋର ମାତା, ସିଏ ସବୁ କିଛି। କେବଳ ଝିଅର ବାପା ମୁଁ ନୁହେଁ, ସିଏ ପରା ଜଗତ ପିତା। ସେଇ ପିତାକୁ ମୁଁ ନିଜର ଦୁଃଖ ସବୁବେଳେ ଜଣେଇଛି। ସିଏ ମୋର ବନ୍ଧୁ, ସିଏ ମୋର ସଖା। ଏ ଜଗନ୍ନାଥ ମୋର ଧନ, ଏ ଜଗନ୍ନାଥ ମୋର ପ୍ରାଣ। ଆଉ ଏ ଝିଅର କଥାକୁ କଣ ସିଏ ବୁଝିବ? ସବୁବେଳେ ତାକୁ ପ୍ରାର୍ଥନା କରେ, ହେ ମହାପ୍ରଭୁ ଆପଣ ହିଁ ମୋର ସବୁ କିଛି। ଏ ଚିନ୍ତାଟାକୁ ଯେତେବେଳେ ଚିନ୍ତାମଣିକୁ ଅର୍ପଣ କରିଦେଇଛି, ଆଉ ଚିନ୍ତା କାହିଁକି କରିବେ? ଆଉ ଚିନ୍ତା ନାହିଁ, ଠାକୁର ପରା ଅଛନ୍ତି। ହାଲୋ ଯଦି ସବୁବେଳେ ଚିଠା ଲେଖୁଛୁ, ଯାହା ଜଗନ୍ନାଥ ତାକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିଦଉଛନ୍ତି। ଆଜି ଚିଠାରେ ଲେଖିଦେ, ବର ପାତ୍ର ମୋ ଜଗନ୍ନାଥ ନିଶ୍ଚିନ୍ତ ତାହା ପୂର୍ଣ୍ଣ କରିଦେବେ। ସେଇ ସବୁ କିଛି ଦିଅନ୍ତି, ନିଶ୍ଚିନ୍ତ ତା ପାଇଁ ବର ପାତ୍ରଟିଏ ଖୋଜିଦେବେ। ମୋ ମନ କହୁଛେ, ମୁଁ କାଳିଆ ଦୟାଳୁ, ଝିଅ ଦେଇଛନ୍ତି ମାନେ ତା ପାଇଁ ବର ପାତ୍ର ସେ ଖୋଜିକି ରଖିଛନ୍ତି। ମାଲୋ ସ୍ତ୍ରୀ ଏ ଭାବକୁ କୋଉଠି ବୁଝିବ? ରାଗିଗଲେ ମା ଯୋଉ ସଉଦା ଚିଠା ଲେଖିଦେଲେ, ଶେଷକୁ ଲେଖିଦେଲେ ବର ପାତ୍ର। ଯାଅ ଏ ଚିଠା ନିଅ, ଯାଅ। ଆଇଲା ବେଳକୁ ବର ଯେମିତି ଖୋଜିକି ଆସିଥିବ ତମ ଝିଅ ପାଇଁ। ମା କାଳିଆ ନନା ଭାଗବତ ଧରିଲେ, ଚିଠା ଧରିଲେ, କାନ୍ଦିବା ଜଗନ୍ନାଥ କ୍ଷେତ୍ରକୁ ଗଲେ। ଆଉ କହିବା ପାଇଁ ଲାଗିଲେ, କାଳିଆରେ ତୋ ଇଚ୍ଛା, ତୋ ଇଚ୍ଛା, ତୋ ଇଚ୍ଛା। ମନ୍ଦିର ପାଖରେ ପହଞ୍ଚି ଗଲେ। ସିଧାସଳଖ ଆଜି ଗରୁଡ ପାଖରେ ଚିଠାଟାକୁ ଦେଖେଇଲେ, କହିଲେ କାଳିଆରେ ଆଜି ଚିଠାଟା ଟିକେ ବଡ, ଇଚ୍ଛା ହେଲେ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବୁ, ନହେଲେ ନାହିଁ। ହେଲେ ଅତି ସରମରେ ଲାଜେ ସଢି ପ୍ରଭୁ ଡାକେ ନାହିଁ, ଯେବେ ତ ଡାକିଲି
ସେବେ ତ ମାଗିଲି ଆଉ ଡାକିବାର ମୁହଁ କାହିଁ ଯେତେବେଳେ ଖାଲି ଡାକିଲି ସେତେବେଳେ ଖାଲି ମାଗିଲି ଏ ଠାକୁର ୟା ଦିଅ ତା ଦିଅ ଆଜି ବି ମାଗୁଛି ଆଉ ମୋର ମୁହଁ ନାହିଁ ଠାକୁରେ ଇଚ୍ଛା ହେଲେ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବ ନହେଲେ ନାହିଁ। ଚିଠାକୁ ମା ଧରି କାଳିଆ ନନା ଗଲେ ଭାଗବତ ପାଠ କରିବାକୁ ଲାଗିଲେ। ସବୁଦିନ ମା ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଇଚ୍ଛାରେ ତୀର୍ଥଯାତ୍ରୀ ମାନେ କିଛି କିଛି ଟଙ୍କା ପକେଇ ଦେଇ ଯାଆନ୍ତି। ହେଲେ ସେଦିନ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଯେମିତି ପରୀକ୍ଷା ପ୍ରବଳ ମା ଘଡଘଡି ବର୍ଷା ଲାଗି ରହିଲା। କୋଉଠି ଥିଲା କି ଜାଣି ବର୍ଷା ଯେତେବେଳେ ଘଡଘଡି ସହ ଲାଗିକି ରହିଲା ସେତେବେଳେ ମା ମନ୍ଦିରରେ ଗୋଟିଏ ବୋଲି କେହି ତୀର୍ଥଯାତ୍ରୀ ଆସିଲେ। ମା ଭାଗବତ ଶୁଣି ଦକ୍ଷିଣା ଦେବା ତ ଦୂରର କଥା ମନ୍ଦିରରେ ଗୋଟିଏ ବି କେହି ଲୋକ ନାହାନ୍ତି। ଅଧ୍ୟାୟ ଭାଗବତ ସରିଗଲା ବର୍ଷା ଛାଡ଼ିଲା ହେଲେ ମନ୍ଦିରରେ କେହି ନାହାନ୍ତି। କାଳିଆ ନନା ମାଲୋ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ହାତ ଯୋଡ଼ି କହିଲେ ପ୍ରଭୁ ଆରମ୍ଭ ହେଇଗଲା ନା ତୋର ପରୀକ୍ଷା। ହଉ ଠାକୁରେ ସୁଖ ଦେଲେ କାଳେ ଭୁଲି ଯିବି ତୋତେ ଜାଣି ଶୁଣି ଦୁଃଖ ଦେଉଛ ତୁମ ଦୁଃଖ ଦେବାର ତରିକା କହୁଛି କେତେ ମୋତେ ଭଲ ପାଉଛ ପ୍ରଭୁ କେତେ ମୋତେ ଭଲ ପାଉଛ। ହଉ ଠାକୁରେ ତୋ ଇଚ୍ଛା ହେଲେ ଆଉ ଭାଗବତ ପଢିବାକୁ ଆସିପାରିବିନି ଠାକୁରେ ଆଜି ତୋ ପାଖକୁ ଭାଗବତ ପଢିବାକୁ ଆସିବା ଶେଷ ଆସିବା। କିଏ ଆଉ ଏତେ ଅଶାନ୍ତି ଭିତରେ ଆସିବ କିଏ ଆଉ ଏତେ କଷ୍ଟ ସହିବ ଆଉ ଆସିବିନି ଠାକୁରେ। ସବୁଦିନ ଆସିଲା ବେଳେ ସେଇଟା ଅଶାନ୍ତି ହଉଛି। ଗୋଟିଏ ଚିଠା ଲେଖି ଦଉଛି ଯେ ତତେ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବାକୁ ପୁଣି ପଡୁଛି। କାହିଁକି ଆଉ ଆସିବି କାହିଁକି ଆଉ ମୋ ଦୁଃଖ କଷ୍ଟକୁ ତତେ କହିବି। ମୋ ଦୁଃଖ କଷ୍ଟ କେବେ ନ ଯାଉ ପ୍ରଭୁ ତୁମ କର୍ଣ୍ଣକୁ। ମୋ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଶୁଣି କେବେ କଷ୍ଟ ନ ହଉ ତୁମ ମନକୁ। କାହିଁକି ତମେ ଦୁଃଖୀ ହବ ମଣି ମା। ମୁଁ ଚାଲିଲି ମା ସେଦିନ ବଡ ସିଂହାର ବେଶକୁ ଦର୍ଶନ ପରେ ପହଡ ପଡିଲା ଆଉ କାଳିଆ ନନା ମା ବାହାରି ଗଲେ। ଅରୁଣ ସ୍ତମ୍ଭ ପାଖରେ ମା ମୁଣ୍ଡ ବାଡେଇ କାନ୍ଦି ମା ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଜଡେଇଲେ କହିଲେ କାଳିଆରେ ଏଇଟା ମୋର ଶେଷ ଆସିବା ଆଉ ଆସିପାରିବିନି। ହେଲେ ମୁଁ କେବେ ବି ତୋତେ ନିନ୍ଦା କରିପାରିବିନି ଠାକୁରେ। କାହିଁକି ନା ମୁଁ ଜାଣିଛି ତୁ ହିଁ ମୋ ଜୀବନର ସର୍ବସ୍ୱ। ମୁଁ ଜାଣିଛି ପ୍ରଭୁ ତୋତେ ଦର୍ଶନ କଲା ପରେ ଆଉ କାହାକୁ ଦେଖିବାକୁ ଇଚ୍ଛା ନଥାଏ। ପ୍ରଭୁ ତୋ କଥା ଶୁଣିଲା ପରେ ଭକ୍ତକୁ ଆଉ କାହା କଥା ବି ଭଲ ଲାଗେ ନା। କାହିଁକି ନା ତମେ ପ୍ରଭୁ ମୋ ଜୀବନର ସବୁ କିଛି ଆଉ ତମେ ସର୍ବସର୍ବା ମହାପ୍ରଭୁ। ବୁଝି ମୁଁ ଯାଇଛି ତୁମେ ସର୍ବେ ସର୍ବା ମୋର ତୁଚ୍ଛ ଜୀବନ ମୋର ତୁଚ୍ଛ ଜୀବନ ତୁମକୁ ଦର୍ଶନ କଲା ପରେ ଆଉ କିଛି ଚିନ୍ତା ନାହିଁ ମୋର। ତୁମକୁ ଦର୍ଶନ କଲା ପରେ ଆଉ କିଛି ଚିନ୍ତା ନାହିଁ ମୋର। ବୁଝି ମୁଁ ଯାଇଛି ତୁମେ ସର୍ବେ ସର୍ବା। ବୁଝି ମୁଁ ଯାଇଛି ତୁମେ ସର୍ବେ ସର୍ବା ମୋର ତୁଚ୍ଛ ଜୀବନର ମୋର ତୁଚ୍ଛ ଜୀବନର ତୁମକୁ ଦର୍ଶନ କଲା ପରେ ଆଉ କିଛି ଚିନ୍ତା ନାହିଁ ମୋର। ଆଉ କିଛି ଚିନ୍ତା
चिंता नहीं मोर जानी मो पाद जुआड़ू जीव सियाड़े तुमे ही थीब उठाणी गड़ाणी आसिले भी जहा तुमरी निर्देश हवा जानी मो पद जुआड़ू जीव सियाड़े तुमे ही थीब उठाणी गड़ाणी आसिले भी जहा तुमरी निर्देश हवा तुमको दर्शन कला परे आउ किछि चिंता नहीं मोर तुमको दर्शन कला परे आउ किछि चिंता नहीं मोर बुझी मु जाइछि तुमे मो सर्वस्व बुझी मु जाइछि तुमे मो सर्वस्व सारे माया संसार सारे माया संसार तुमको दर्शन कला परे आउ किछि चिंता नहीं मोर तुमको दर्शन कला परे आउ किछि चिंता नहीं मोर बुझी मु जाइछि तुमे सर्वे सर्वा बुझी मु जाइछि तुमे सर्वे सर्वा मोर तुच्छ जीवन मोर तुच्छ जीवन तुमको दर्शन कला परे आउ किछि चिंता नहीं मोर आउ किछि चिंता नहीं मोर आउ किछि चिंता नहीं मोर आउ किछि चिंता नहीं मोर। बोलिए सच्चिदानंद भगवान की जय। बोलिए जगन्नाथ भगवान की जय। कालिया नना मुंडिया बाड़ी जगन्नाथ रणस्तंभ पाखरे मा मुंड बाड़ी कांदिबाकु लागली हौ ठाकुरे आज शेष आसीबा किएते अशांति भितर आसीबो ए कथा को चिंता करी महाप्रभु पाखरे प्रार्थना करी माँ मंदिर जेतबेले बाहर को जाउछंती अरुण स्तंभ पाखरे माँ बड़दाण्ड को जेतबेले जाउछंती सेतबेले गोटे लोक साडू धाई धाई के आसे नना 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 कालिया नना अटकी गली कहले अरे कौन हला ना नना तमे जानुछ हमर माली घर हूँ फूल सजाए ना हाँ कौन हला तोर नना ए पाख नीलाचल मंडप रे गोटे अनुकूल रु आसीथिबा ब्राह्मण घर गोटे पुओ जे कि एबे शिशुपाल हे नना घर को फेरिबे अरे ब्राह्मण घर पुओ बाहाबा पे आस्थिला शिशुपाल हे फेरिबे कोन कहउछु तू नना से छियोटा आगुका संगरे पळई जाई आउ बाप पुओ दी जन जाक अंधार रे ठियाई कांदुथिले मु तो पैसा पे जाईथिली देखिली पुओटा सॉफ्टवेयर इंजीनियर बेंगलोर रे अछि 1.5 लाख टंका दरमा पाउछ राजा भलिया छुआटा बापाटा तांकर भारी सरले
ମୋ ମନ ପଡିଗଲା ନନା ଯେ କି କାଳିଆ ନନାଙ୍କର ପରେ ଗୋଟେ ଝିଅ ଅଛି। ଯେମିତି ବ୍ରାହ୍ମଣ ଘର ଶୁଣିଲି ଧାଇଁକି ଆସିଛି, କହିଲେ ନନା ତ ଏବେ ମନ୍ଦିରରେ ଥିବେ, କାଳେ ଯଦି ହାବୁଡେ ପଡିଯିବେ, ଆଉ ଏ ବାହାଘର ଯଦି ହେଇଯାଏ ନନା, ଏଡେ ବଡ ସୁନ୍ଦର ପ୍ରସ୍ତାବ ଆଉ ମିଳିବନି। ସେଥିପାଇଁ ସେ ପୁଅର ବାପାକୁ ସାଙ୍ଗରେ ନେଇକି ଆସିଛି। ଏଇଠି ମୋ ସାଙ୍ଗରେ ଅଛନ୍ତି। ମୋ ପୁଅର ବାପା ଆଖିରୁ ଲୁହ ଗଡେଇ ହାତ ଯୋଡିବାକୁ ଲାଗିଲେ, ହେଲେ ନନା ମୁଁ ସେଇ ହତଭାଗା ବାପା, ଗାଁକୁ ଆମେ ଆଉ ଫେରି ପାରିବୁନି। ମୋ ପୁଅ ବିନା ବୋହୁରେ ଯଦି ଗାଁକୁ ଯିବ, ଲୋକ ଲଜ୍ଜାରେ ବାପ ପୁଅ ଦି ଜଣ ଯାକ ଆମେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦବୁ। ଆପଣ ଦୟା କରନ୍ତୁ ନନା। ମୁଁ ଯାହା ଶୁଣିଲି ଆପଣଙ୍କର ଝିଅଟି ଅଛି, ଯଦି ମୋ ପୁଅ ସହିତ ଆପଣ ଏ ବାହାଘର ପ୍ରସ୍ତାବରେ ରାଜି ହୋଇ ବିବାହ କରନ୍ତି ନନା, ମୁଁ ବଞ୍ଚିଯିବି, ମୋ ପୁଅ ବଞ୍ଚିଯିବ। ଭାରି ସରଳିଆ ଛୁଆଟିଏ ନନା, ଆପଣଙ୍କ ଝିଅର କୌଣସି ଭାବରେ ଅସୁବିଧା ହବନି। ବୋଧ ହୁଏ ଏହା ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଇଚ୍ଛା। ଏ ଭାଇଟି ଡାକି ଆଣିଲେ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ, ଆପଣ ରାଜି ହେଇଯାଆନ୍ତୁ ନନା, ମନା କରନ୍ତୁନି। ଖାଲି ହାତ ନୁହେଁ, ମୁଁ ଆପଣଙ୍କର ପାଦ ତଳେ ପଡୁଛି, ଖାଲି ହାତ ଯୋଡି ଆପଣଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରୁନି। ମା କାଳିଆ ନନାଙ୍କ ପାଦକୁ ଝିଅର ବାପା ଧରି ବାନ୍ଧିବାକୁ ଲାଗିଲେ। କାଳିଆ ନନା ଏଇଠି କହିଲେ, ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଆପଣ ଉଠନ୍ତୁ ଉଠନ୍ତୁ ଆଜ୍ଞା, ବାହାଘର ଭଳି ଏଡେ ବଡ କାର୍ଯ୍ୟ ମୋ ପାଖରେ ସେ ସାମର୍ଥ୍ୟ କାହିଁ। ଝିଅକୁ ବିଦା କରିବା ପାଇଁ ମୁଁ ଏମିତି ଏକ ବାପା, ମୋ ପାଖରେ ଲୁଗା ଖଣ୍ଡେ ବି ନାହିଁ। ବାହାଘର ତ କେତେ ବଡ କଥା। ମା ପୁଅର ବାପା ହାତ ଯୋଡି କହିଲେ, କହିଲେ ନନା ଆପଣ ବ୍ୟସ୍ତ ହୁଅନ୍ତୁନି। ଗାଁରୁ ଆସୁଥିବା ଗାଡି ଦିଟା ଗାଡି ଟିକରେ ଲୁଗା ଫୁଲେଇଛି, କଣ ହବ। ଆଉ ଯୋଉ ଘଟଣା ପାଇଁ ସବୁ ଝିଅର ବାପା ମାନେ ଡରନ୍ତି, ଆଜି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ନୀଳଚକ୍ରକୁ ହାତ ବଢେଇ କହୁଛି, ସବୁ ବାପା ମାନେ ଡରନ୍ତି ଏ ଗୋଟିଏ କଥା, ଯେ କି ତାଙ୍କ ଝିଅ ଶାଶୁ ଘରେ ଯାଇ ଏ କଥା ନ ଶୁଣୁ ଯେ ତୋ ବାପା ତତେ କିଛି ଦେଇନି ବୋଲି। ମୋ ପୁଅ ଭାରି ସରଳ ନନା, ଏ କଥା ତ ଭୁଲରେ ପାଟିରେ ଧରିବନି। ଆଡେ ମୁଁ ବି ଜଣେ ରିଟାୟାର୍ଡ ଅଫିସର, ଏବେ 50,000 ଟଙ୍କା ମୁଁ ପେନସନ ପାଉଛି। ବାକି ରହିଲା ତା ଶାଶୁ ତ ମୋ ସ୍ତ୍ରୀ, ମାଝିକେ ମୋ କଏଟା ଭାରି ସରଳ। ଆଉ ଜଗନ୍ନାଥ ସାକ୍ଷୀ ରହିଲେ, ଆପଣଙ୍କ ଝିଅକୁ ଏ ପଦିଏ କଥା କହିବା ପାଇଁ କି ସାହସ ବି କରିବେନି। କାହିଁକି ନା ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ହାତ ଯୋଡି ପରା ଗୋଡ ଧରି ବୋହୁଟିଏ ପାଇବି, ଏ କଷ୍ଟ ପରିସ୍ଥିତିରୁ ଆପଣ ହିଁ ମତେ ଉଦ୍ଧାର କରିପାରିବେ ନନା। ଆପଣ ରାଜି ହେଇଯାଆନ୍ତୁ। ଏଇ ସମୟ ଭିତରେ କାଳିଆ ନନାଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ କିଛି ପଶୁନି। ଆଉ ଆଜି ବି ଚିଠାରେ ରାଗେଇକି ସ୍ତ୍ରୀ ଲେଖିଦେଇଛି ବର ପାତ୍ର। ଆଉ ଆଜି ଦିନରେ ଏ ଘଟଣା ପଛରେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଇଚ୍ଛା ଅଛି। କରି କରାଉଥାଏ ସେହି ତାବିପନ୍ୟ ଗତି ନାହିଁ। କାଳିଆ ନନା କହିଲେ, କହିଲେ ସବୁ କଥା ଠିକ, ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତା ମାକୁ ମୁଁ ପଚାରି, ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଝିଅ ଏ ପ୍ରସ୍ତାବରେ ରାଜି ହେଇନି, ମୁଁ କେମିତି ହଁ ଭରିବି। ପୁଅର ବାପା କହିଲେ, ଚାଲନ୍ତୁ ଆମେ ଏବେ ରାତି ଅଧରେ ଘରେ ପହଞ୍ଚି ତାଙ୍କ ମାଙ୍କୁ ରାଜି କରିବା ଦାୟିତ୍ୱ ମୋର। ମା ରାତି ଅଧରେ ଯାଇ କାଳିଆ ନନା ଆଉ ପୁଅର ବାପା ମା ପହଞ୍ଚିଲେ। କବାଟ ବାଡେଇବାକୁ ଲାଗିଲେ। ନନା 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 ଆଜି ସ୍ତ୍ରୀକୁ ମା କବାଟ ବାଡଉଛନ୍ତି। ଏଇ ଖୋଲ ଖୋଲ ଖୋଲ, କବାଟ ଖୋଲ କବାଟ ଖୋଲ। ମା ସ୍ତ୍ରୀ ରାଗିକି ମା କବାଟ ଖୋଲିଲା। ଯେତେବେଳେ କବାଟ ଖୋଲିଲା, ମା ଲୋ ଗାଳି ଆରମ୍ଭ କରିଦେଲା। ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣନ୍ତି, ଯୋଉମାନେ ପୁରୁଷ ପିଲା ବିବାହ ପରେ ମା ରାତି ଅଧରେ ଯେତେବେଳେ ଘରକୁ ଫେରନ୍ତି, ସେତେବେଳେ ଗୋଟିଏ ଜିନିଷ ଥଣ୍ଡା ଆଉ ଗୋଟିଏ ଜିନିଷ ଗରମ ପାଇବେ। ଖାଦ୍ୟଟା ଥଣ୍ଡା ଆଉ ସ୍ତ୍ରୀ ମୁଣ୍ଡଟା ଗରମ। ବୋଲ ଆନନ୍ଦ ଏକ ବାର। ଆଉ ଆଜି ସ୍ତ୍ରୀ ମୁଣ୍ଡଟା ତ ମା ଗରମ ହେଇଛି। କହିଲା, କଣ ତମ ଭାଗବତ ପଢା ସରିଗଲା? ରାତି 2ଟା ଲଗେଇଲ, କାହିଁକି ସକାଳେ ଆସିଲନି?
ପରିବା ସଉଦା ଆଣିଲ ବରପାତ୍ର ଠିକ ହେଇଗଲ। ମା କାଳିଆ ଟୁନା ସ୍ତ୍ରୀ ପାଟିରେ ହାତ ଦେଇଦେଲେ ଏ ପାଟି କରନ ବାହାରେ ଅତିଥି ଠିଆ ହେଇଛନ୍ତି। ମା ସ୍ତ୍ରୀ କହିବେ କଣ ରାତି ଅଧରେ କି ଅତିଥି ମା? ହ୍ୟାଲୋ ଏମିତି ଏକ ପ୍ରସ୍ତାବ ଜ୍ୱାଇଁଟା ସଫ୍ଟୱେର ଇଞ୍ଜିନିୟର ଯଦି ଆମ ଝିଅ ରାଜି ହୁଅନ୍ତା ଏ ପ୍ରସ୍ତାବରେ ମୁଁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହଁ କହିନି। ଯଦି ତମେ ଚାହିଁବ ଏ ବାହାଘର ହବ। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲେ ମା କାଳିଆ ନନାଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ କହିଲେ ତୁମେ ସତ କହୁଛ ନା? ହଁ ଆଜି ପୁରା ମୁଁ ଚିଠିରେ ଲେଖିଥିଲି ବରପାତ୍ର ସତରେ କଣ ଜଗନ୍ନାଥ ଏତେ ଦୟାଳୁ। ହେଲେ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଝିଅକୁ ପଚାରିଲେ ଏ ପ୍ରସ୍ତାବରେ ହଁ କହିବା ଠିକ ହବ। ମା ଝିଅକୁ ଡାକ ହେଲା। ରାତି ଅଧରେ ମା ନିଦରୁ ଝିଅ ଉଠିଲା। ବାପା କଣ ହେଲା? ଏଇ ସମୟ ଭିତରେ କାଳିଆ ନନା କହିଲେ ମା ରେ ଏମିତି ଏକ ପ୍ରସ୍ତାବ ଅନୁଗୁଳରୁ ଆସିଥିବା ବ୍ରାହ୍ମଣ ଘରର ପୁଅଟି। ହେଲେ ସେ ଝିଅଟି ଯାହା କାହା ସାଙ୍ଗରେ ଚାଲି ଯାଇଛି ବରଟି ଶିଶୁପାଳ ହେଇ ଫେରିବା ପୂର୍ବରୁ ସେ ପୁଅର ବାପାଙ୍କ ସହିତ ଆସିଛି। ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମା ମୁଁ ସେ ପ୍ରସ୍ତାବରେ ହଁ କରିନି। ରାଜା ଭଳିଆ ଛୁଆଟିଏ ସଫ୍ଟୱେର ଇଞ୍ଜିନିୟର ଚାକିରି କରିଛି ମା। ହେଲେ ତୁ ଯଦି କହିବୁ ମୁଁ ହଁ କହିବି ନହେଲେ ଏବେ ତାଙ୍କୁ ଫେରେଇ ଦେବି। ଆଉ ମା ତୁ ଭାବିବୁନି ତୋ ବାପା ତତେ ବାହାଘର କରିପାରିବନି ବୋଲି ଏମିତି ଏକ ପ୍ରସ୍ତାବରେ ଛନ୍ଦୁଛି। ଏ ମା ଯିଏ ଝିଅ ଜନ୍ମ କରିଥାଏ ସେ ଜାଣିଛି କଷ୍ଟଟା କଣ। ମୁଁ ପଛେ କିଡିନି ବିକି ତତେ ବାହାଘର କରିବି ଲୋ ମା, ହେଲେ ତୁ ତୋ ବାପା ଉପରେ ଅଭିମାନ କରିବୁନି। କଣ କହୁଛୁ ମା? କାଳିଆ ନନାର ଗରିବ ଯୋଗୁ ତା ବସ୍ତ୍ର ଗୁଡାକ ଫଟା ହେଇପାରେ, ହେଲେ ତା ଚରିତ୍ର ଫଟା ନୁହେଁ। ମୁଁ ଲୋଭରେ ମା ଏ ପ୍ରସ୍ତାବକୁ ନେଇ ତୋ ପାଖକୁ ଆସିନି, ବରଂ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଇଚ୍ଛା ବୋଲି ଭାବି ଆସିଛି। ତୁ ଯାହା କହିବୁ ମା ସେଇଆ ହବ। ଝିଅ ଆଖିରୁ ଠକ୍ ଠକ୍ କି ଲୁହ ଗଡ଼ି ପଡ଼ିଲା। ନନା ପିଲା ବେଳୁ ପୁରା ମୋତେ ଶିଖେଇଛ, କରି କରାଉଥାଏ ସେଇ ତା ବିନୁ ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ। ଆଜି ସକାଳେ ମା ଅନେକ ଗାଳି କରୁଥିଲା, ବୁଢୀ ହବୁ ତତେ କେହି ବାହା ହେବେ। ଆଉ ସନ୍ଧ୍ୟାରେ ମୁଁ ଦେଖିଲି ଚିଠାରେ ବରପାତ୍ର ଲେଖିଦେଲା, ବୋଧ ହୁଏ ଏହା ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଇଚ୍ଛା ନନା। କୋଉ ବାପା ମା କେବେ ବି ତାଙ୍କ ପୁଅ ଝିଅର ଅମଙ୍ଗଳ ଚାହାନ୍ତିନି। ମୁଁ ଏହାକୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଇଚ୍ଛା ମନେ କରି ବାପା ଇଏ ପ୍ରସ୍ତାବରେ ମୁଁ ରାଜି। ରାତି ପାଇବା ପୂର୍ବରୁ ମା ମଙ୍ଗଳ ବାଦ୍ୟ ବାଜିବାକୁ ଲାଗିଲା। ହରି ବୋଲ ହୁଳହୁଳି, ହରି ବୋଲ। ମା ମାନେ ଟିକେ ହୁଳହୁଳି ପଡୁ। ओम मंगल भगवान विष्णु मंगल मंगलध्वज मंगल पुंडरीकाक्ष मंगल पुरुषोत्तम माधव माधव वाक्यम माधव माधव हरि स्मरमणि साधव नित्यम सकल कार्ये माधव। बोलिए सच्चिदानंद भगवान की जय। मालो राति पाही सकाळ हेला बेलकू झियो विदा सरीगला। आउ आपण माने समस्त जानि छथि मा जे झियो जन्म करिछि बेसी अनुभवी झियो विदा ठार कष्ट आउ संसार भितरे किछे नाही मा। जे मा अनेक वर्ष बड़ करी निज कलिजारो मा कलिजा काढी की देई दिए ताठु मा त्यागी संसार भितरे अछि जे झियो जन्म करिछि। आउ माँ से बापा माँ को पचारि अपन बुझे कष्ट कौन। जिते से झील को विदाय दियंती ना छाती रे पत्थर से पर्यंत तो हसुता जे पर्यंत माँ झील गाड़ी रे बसी आउ जो विदाय मिले गाड़ी रे बसे माँ बापा पाद तल माटी खसी जाए। आउ से विश्वास हुए झील मत सबुदिन छाड़ी चली जाऊँ। आउ जो बापा भौ भौ कांदे गछर पत्र कांदे सब बेले शुइला बेलू बापा माँ जी झील जन्म कर मुंड को आउसी दे भावुथिबो
ଏ ଝିଅ ମୋ ପାଖରେ ସବୁଦିନ ରହିବ ପରଦ୍ରବ୍ୟଟା ପରଗୋତ୍ରୀ ହବ ହେଲେ ଆକୁ ଛାଡି କେମିତି ବଞ୍ଚିବି କେଜାଣି ସେତିକି ଧୈର୍ଯ୍ୟ ମୋ ଭିତରେ ଠାକୁର ଦିଅନ୍ତୁ କାହିଁକି ନା ଝିଅ ବିଦାୟ ବେଶୀ ଦୁଃଖ ସଂସାର ଭିତରେ କିଛି ନାହିଁ ଆଉ ଯୋଉମାନେ ମା ଗୋଟେ ଗରିବ ବାପା ଠାରୁ ମା ଠାରୁ କଲିଜା କାଢି ନେଇ ସାରିବା ପରେ ତା ଝିଅକୁ ଆପଣ ଗ୍ରହଣ କରିବା ସାରେ ଲମ୍ବା ଚିଠାର ଡିମାଣ୍ଡ ପୁଣି ଯୌତୁକ ଦାବି କରନ୍ତି ସେମାନଙ୍କ ଠାରୁ ଶୈତାନ ସଂସାର ଭିତରେ କେହି ନାହାନ୍ତି ବୋଲ ଆନନ୍ଦେ କବାର ଆଉ ହେ ସୁଧୀ ସଜ୍ଜନ ଝିଅ ବିଦାୟ ଠାରୁ ଦୁଃଖ ଆଉ ସଂସାର ଭିତରେ କିଛି ନାହିଁ ଆଉ ଯୋଉମାନେ ମା ଝିଅ ଜନ୍ମ କରିଛନ୍ତି ଝିଅ ଘରର ବୋଝ ନୁହେଁ ବରଂ ଝିଅ ଘରର ଲକ୍ଷ୍ମୀ ଭଗବାନ ମା ସମସ୍ତଙ୍କୁ ଝିଅ ଦିଅନ୍ତି ନାହିଁ ବରଂ ଝିଅ ତାକୁ ଦିଅନ୍ତି ଯୋଉ ବାପା ମାଙ୍କର ଝିଅକୁ ବଡ କରି ପର ହାତରେ ଟେକି ଦେବାର ଧୈର୍ଯ୍ୟ ଆଉ ସାମର୍ଥ୍ୟ ଥାଏ ଭଗବାନ ତାକୁ ଯାଚି କରି ଝିଅ ଦିଅନ୍ତି ବୋଲ ଆନନ୍ଦେ କବାର ଆଉ ହେ ସୁଧୀ ସଜ୍ଜନ ଝିଅ ଘରର ବୋଝ ନୁହେଁ ବରଂ ଝିଅ ଆମ ଘରର ଲକ୍ଷ୍ମୀ ଗୋଟେ କରତାଳି ମା ଆମ ଝିଅ ପାଇଁ ବଜାନ୍ତୁ ଆଉ ଭକ୍ତ ବନ୍ଧୁ ଯୋଉମାନେ ମା କନ୍ୟା ଦାନ କରନ୍ତି ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ ଶାସ୍ତ୍ର କହିଛନ୍ତି ମୁଁ ଶାସ୍ତ୍ର କଥା ହିଁ କହୁଛି 1000 କନ୍ୟା ଦାନ ଗୋ ଦାନର ଫଳ 100 ଅଶ୍ୱମେଧ ଯଜ୍ଞର ଫଳ ତାକୁ ହିଁ ମିଳେ ଯିଏ ଝିଅ ଜନ୍ମ କରି ମା କନ୍ୟା ଦାନ କରେ ଖାଲି ସେତିକି ନୁହେଁ ଯଦି ଆପଣ ଝିଅ ଜନ୍ମ କରିନାହାନ୍ତି କାହାକୁ ଗୋଟେ ଝିଅ କରି ଆପଣ ଝିଆରିକି ହଉ ଭାଣିଜୀ ହଉ ଯାହାକୁ ବି ହଉ ଯଦି ଆପଣ କନ୍ୟା ଦାନ କରନ୍ତି ଆପଣ ମଧ୍ୟ ସହସ୍ର ଅଶ୍ୱମେଧ ଯଜ୍ଞର ଫଳ ପ୍ରାପ୍ତି କରନ୍ତି ଖାଲି ସେତିକି ନୁହେଁ ଯଦି ଆପଣ ତାହା ବି କରିପାରୁନାହାନ୍ତି ଗୋଟିଏ ଗରିବ ଘରର ଝିଅର ବାହାଘରରେ କିଛି ଅର୍ଥ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତି ଆପଣ ମଧ୍ୟ ସେ ପୁଣ୍ୟର ଅଧିକାରୀ ହୁଅନ୍ତି ଯଦି ତାହା ବି ପାରୁନାହାନ୍ତି ଗୋଟେ ବରଗଛ ଓସ୍ତ ଗଛକୁ ଗାଁ ମଝିରେ ଲଗେଇ ତାଙ୍କ ଭିତରେ ବିଭାଜନ କରି ଦିଅନ୍ତୁ ଭୋଜିଭାତ ଟିକେ କରନ୍ତୁ ଆଉ ତାର ପୁଣ୍ୟ ଫଳ ମଧ୍ୟ ଆପଣ ପ୍ରାପ୍ତି କରିବେ ବୋଲ ଆନନ୍ଦେ କବାର ଆଉ ଆଜି ମା କାଳିଆ ନନା ସ୍ତ୍ରୀ ଭାଙ୍ଗି ପଡିଛନ୍ତି ଆଖିରୁ ଲୁହ ଗଡି ଯାଉଛି ଆଉ ଯେତେବେଳେ ଭାଙ୍ଗି ପଡିଛନ୍ତି ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଭିତରେ ଏଇ ସମୟ ଭିତରେ ମା ଦିନ ଗଲା ଆଉ ମା ସନ୍ଧ୍ୟା ଗମନ ହେଲା ସବୁଦିନର ଅଭ୍ୟାସ ମା ଭାଗବତ ପାଠ କରିବାକୁ ମା କାଳିଆ ନନା ଯାଆନ୍ତି କୁଆଡେ ନା ଯାଆନ୍ତି ମା ମନ୍ଦିର ସେଦିନ କିନ୍ତୁ କାଳିଆ ନନା ଆଗ ସ୍ତ୍ରୀକୁ ପଚାରିଲେ କହିଲେ ଏ ସବୁଦିନ ଗୋଟେ ଅଶାନ୍ତି ହଉଛି ଆଜି ଭାବିଛି ଭାଗବତ ଗ୍ରନ୍ଥ ରହିଲେ ଲାଭ କଣ ସମୁଦ୍ରରେ ଆକୁ ଭସେଇ ଦେବି ଭାଗବତ ରହିଲେ ସିନା ପଢିବାକୁ ଯିବାକୁ ଇଚ୍ଛା ହବ ହେଲେ ତୁ କହ କଣ ମୁଁ କରିବି ଭାଗବତ ପଢିବାକୁ ଆଉ ଯିବି କି ନାହିଁ ମା ସ୍ତ୍ରୀ ସବୁ ଭୁଲ ବୁଝି ପାରିଥିଲା ଆଖିରୁ ଧାର ଧାର ତାର ଲୁହ ଗଡିବାକୁ ଲାଗିଲା ସ୍ୱାମୀର ପାଦ ଧରି କାଳିଆ ନନାଙ୍କର ପାଦ ଧରି ପଡିଗଲା ଆଉ କହିଲା ଏ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ମୁଁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କୃପା କଣ ବୁଝି ନଥିଲି ଆଉ ଭାଗବତ ଗୋସାଇଙ୍କର ଏତେ କୃପା ବୋଲି ଜାଣି ନଥିଲି ତୁମ ପାଦ ଧରୁଛି ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ କେତେ କଟୁ କଥା ତୁମକୁ ନ କହିଛି କେତେ କଷ୍ଟ ତୁମକୁ ନ ଦେଇଛି ଆଜି କାନ ଧରୁଛି ଉଠ ବସ ହଉଛି ଯୋଉ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କୃପାରୁ କୋଉଠି ବାମନ କୋଉଠି ଚନ୍ଦ୍ର ଆଉ ବାମନ ହାତରେ ଚନ୍ଦ୍ରକୁ ଧରେଇ ଦେଇଛନ୍ତି ଜଗନ୍ନାଥ ସକାଳ ଜୋଇ ରାଜା ଭଳିଆ ଜୋଇଙ୍କୁ ଜଗନ୍ନାଥ ହିଁ ଠିକ କରିଛନ୍ତି ଯୋଉ ଭାଗବତ ଗୋସାଇଙ୍କ କୃପାରୁ ତମର ପୁଣ୍ୟ ଫଳ ପ୍ରତିଦିନ ଯାଇ ଭାଗବତ ପଢିବାର ମୋ ଝିଅ ସୁଖ ଶାନ୍ତିରେ ଏତେ ବଡ ଘରେ ରହିବ ଏକଥାକୁ ଭାବି ସାରିବା ପରେ ଆଉ କେମିତି ବା ତୁମକୁ ଏ କଥା କହିବି ବରଂ ମୋ ଭୁଲକୁ ତୁମେ କ୍ଷମା କରିଦିଅ ଏଥରକ ତମେ ଏକା ନୁହେଁ ସନ୍ଧ୍ୟା ହେଲେ ଆମେ ସାଙ୍ଗ ହେଇ ଭାଗବତ ପଢିବା ଜନମ ଜୀବନ ମରଣ ଅନାଦି ପରମ କାରଣ କାହାତେ ଗଢୁଛି ଭାଙ୍ଗୁଛି ଶୂନ୍ୟ ସ୍ଥାନ କରି ପୁରାଣ ପାପ ଧୋଇ ଯିବ ପୁଣ୍ୟ ମିଳିଯିବ
मरीगला परे सरग को जीव पाप धोई जीव पुण्य मिली जीव मरीगला परे सरग को जीव जिए पढ़ुथिब भागवत कृष्ण बोली जाऊ जीव कृष्ण बोली जाऊ जीव कृष्ण बोली जाऊ जीव कृष्ण बोली जाऊ जीव पाई कहार गण को बाटे अछि कहार ठिकण कोई मनीष को से कथा जण सब कथा से विधाता को जण भाग्यर कबाट आपे खोली जीव जीवनटा तार धन्य होई जीव भाग्यर कबाट आपे खोली जीव जीवनटा तार धन्य होई जीव जिए शुणुथिब भागवत कृष्ण बोली जाऊ जीव कृष्ण बोली जाऊ जीव कृष्ण बोली जाऊ जीव कृष्ण बोली जाऊ जीव दाऊरे जलुची जीवन भिक मागी मागी गाउची भजन हो केते आउ दुख दबुरे कालिया केते बापरीखा नबुरे छड़िया बंचिला भनाही इच्छार जीवन गुहारी करुची तेरे मरण बंचिला भनाही इच्छार जीवन गुहारी करुची तेरे मरण तुंड गाऊ धाऊ भागवत कृष्ण बोली जाऊ जीव कृष्ण बोली जाऊ जीव कृष्ण बोली जाऊ जीव कृष्ण बोली जाऊ जीव जन्म जीवन मरण अनादि परम कारण
ହାତେ ଗଢୁଛି ଭାବୁଛି ଶୂନ୍ୟ ସ୍ଥାନ ପରିପୂରଣ ପାପ ଧୋଇ ଯିବ ପୁଣ୍ୟ ମିଳିଯିବ ମରିଗଲା ପରେ ସ୍ୱର୍ଗକୁ ଯିବ ପାପ ଧୋଇ ଯିବ ପୁଣ୍ୟ ମିଳିଯିବ ମରିଗଲା ପରେ ସ୍ୱର୍ଗକୁ ଯିବ ଯିଏ ପଢୁଥିବ ଭାଗବତ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଯିବ কৃষ্ণ বলি যাও জীব হে মাধব কৃষ্ণ বলি যাও জীব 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 बोलिए जगन्नाथ भगवान की जय प्रेम से बोल आनंदे कबार हरि हरि बोल प्रभुंकर दरबार आम भागवत कथा आरंभ करथिले कथा जा भीतर विश्वास अछि पत्थर भीतर दियम प्रकट हो आ जा भीतर विश्वास नहीं दियम पत्थर पर से भागवत बड़ सुंदर पत्र कहले कौन कहले भागवत कहले कहई जगन्नाथ दास मूलटी अटई विश्वास राधे गोविंद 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 मधु गळुची मकरन विश्वास बिना कर्म जेते फल न फले कदाचिते राधे गोविंद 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 मधु गळुची मकरन कहले मा विश्वास बिना कर्म जेते फल न फले कदाचिते बोल आनंदे गवार हरि हरि बोल तेणु मूल होची विश्वास आ विश्वास कर्म जे भगवान को भल पाए भगवान तार ही सबुदिन तेणु केवल भगवान प्रति मूल होची विश्वास।